बेटा रोहित, ए बेटा रोहित, बॉर्नवीटा ल पी ले रे। कति हस लाड़? माँ, मोला कुछ नहीं दिखाथे, माँ। अरे लाड़, अंधरा कतर के। ए, चश्मा ल पहिन। ओ, निशा टुरी आए का, जाओ, का कंप्यूटर छुआथे। मोर माँ सब सिखाए मोला। जात हों। ओ टुरी के दाई धर दहा। बेटा रोहित, एती आ त रे। एले चेतरा धर, सामने रखा के। अउ निशा टुरी आए हे, देखबे छेड़छाड़ करत हे आहा। मैं सब दिखाथे, सब दिखाथे माँ, जात हों। कैसे अलकरहा कंप्यूटर हे? मैं सब जानथों, सब जानथों मैं ह। कैसे रोहित, जोजवा रोहित? क्या बोला तूने? अउ निशा, मोर दोस्त बनबे, ले न धर ना मोर ला। ते मोर फ्रेंड हस निशा। ते मोर दोस्त बनबे? ना, ओ बनबे। ओ ना, पहले दोस्त फिर बाद में। रात को जोजवा रोहित तोर कंप्यूटर से लाड़ कैसे टेंग टांग करत हे? एला ना, ओ मोर बाबू घनी के बनाए हे, इसने करथे हा। बता देती, बता दो का हो गए हवय? देख तो कछु तो नहीं चला, टांग टू बस करत हे। रुक तो। कैसे जोजवा रोहित तोर आँखी कैसे डागी? ना, मोला सब दिखाई देत हवय। मोर माँ मोला सब सिखाए, मोला सब दिखथे माँ, मोला सब मोर माँ सब सिखाए हवय। तो तोर आँखी कैसे टेढ़ा दिखे? ता टेढ़ी नहीं ना। ना टेढ़ा नहीं ना। ओती के बात ला छोड़ जोजवा रोहित, ए देख तो कंप्यूटर कैसे टाटा बाजा। एला ना, एला ओ समय के मोर बाबू समय के बनाए हे, जब वो ना हाफ माइंड रही, समझ रहे हो? तब बनाए हे। समझ रहे हो आप? देखा तो, एला ना, ओ मोर बाबू हा, ओ ऊपर में रथे ना पी के, पी के? ओही ला बात करथे, बुलाथे हे। बुलाथे? हाँ, आथे। देखबे, मैं बजा के बताऊं, ऐसे जाए। देखबे। ओ आई ओ औ। यार, तो फिर से बजा के बतावा। ओ आई ओ औ। यार, तुमन मोला गाली दे सका। ना निशा, ए, इसने बाजथे। ए, मोर बाबू समय के। ओ आई ओ औ। ले तो रोहित, एक ठो बजा के बतावा। ओ आई ओ औ। तुमन मोला गाली देथव, उसको लगा के करोगे। ना निशा, तुमन बजा के देखा न तुहू मन। ले बजावा तो। ओ आई ओ आ। ओ आई ओ आ। ए, मजा, मजा आ गई। हमन देवान रोहित बजाए बर। ना, मैं इसना बजा नहीं दूं। का? तुमन मोला दिहा तभे बजाए दूं। हाँ। का? ले ले, मोर मोबाइल नंबर ले ले। ओ आई ओ आ। ले तहूँ बजा तो। ओ आई ओ आ। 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 ए, ए लाड़ काय झांटे रास रोहित ल बता। कैसे जोजवा रोहित, बॉर्नवीटा पी डारे? हाँ, पी डारे। मोर दाई मोला सब पिया डारे हा। सुने भी तो निशा टूरी पटा डारे हस। हाँ, पटा डारे हँव। मोर दाई ह मोला सब सिखाए हवय। जोजवा रोहित, चल तो जंगल में कहाँ हे लाड़? उड़ियात हे काय? चला तो, चला तो, चला, चला। आज तो झांट रोहित तो जंगल में कहाँ आए हे, जन कैसे जादू टूरा कैसे? चला, चला तो बिट्टू, तैं अपन धई धरा। ए, झनान लाड़। ऐसा मत करे करा। अरे लाड़ ले ले रात में रात। हाँ निशा, देखा तो, एलियन आ रहिस कथे ते, कोन जगह हवय? ओ दिन हमर बाबू खोजे रहिस त इती पहाड़ी से एलियन ला काय। चला तो, चला तो, इती देखो, चला, चला तो। चला, चला। चल निशा, लुक लुका देखो। चला लाड़, कोई नहीं, लुक लुक खेलिया, तुम मन देखो तो। दादा, ये एलियन हे काय? हाँ, तू ये एलियन हे काय? दादा। दू कोने रे? देख तो निशा, तोला का कहत हवय। चल, चल, मैं दसी ले काना छोड़ दे, ते दिन ले। ले तो एक बार अउ कही तो। वो धूप कहाथे, चूस नहीं कहाथे। वो चूस कहाथे निशा। ये धूप कहाथे। ना, ना निशा, वो चूस कहत हावय। हाँ, धूप कहत हो। चूस कहत हे निशा। धूप कहत हो। सुना तो एक बार। वो धूप खाहूं कहिथे। खाहूं कहिथे जी। चला, चला तो पास में पूछबो, चला तो। कइसे करत जोजवा रोहित? छोड़ा, छोड़ा। छोड़ा, छोड़ा रोहित। कइसे लान? ए, अपाहिज गतर के का? कइसे निशा? मोला कुछ नहीं दिखाई देत हे निशा। चुप रह ना, तोर चश्मा में धुर्रा पार दे ना। ए, मोला सब दिखत हे निशा, मोला सब दिखत हवय। कइसे धुर्रा दिखी, चश्मा लगे हे, तभे दिखी लाड़। मोला कुछ नहीं दिखत हे निशा। कइसे करा, मोला कुछ नहीं दिखत हे। एकर मतलब समझे निशा? हाँ। ए, बइगा ए लाड़। का लाड़? हाँ जी, तुमन बइगा? नहीं लाड़ हे, जादू। जादू, जादू। कइसे करत हो? ए, बाबू, बाबू कहा। बाबू। बाबू? काकर बाबू? ए, बइगा हो गया ना लाड़, तुम्हारे विचार में का हे? मतलब जाना था? हाँ, बतावा ना। ए मोर बाबू ए। क्या बोला तूने? मोर बाबू ए। हाँ जी, चल, बाबू। बो के लेगबो, चला तो, चला तो। चला तो, चला तो। बाबू। No, no. और बिट्टू जाना था झाट? हाँ, लंगड़ा हे ते। हाँ, हाँ, वही, चला, चला। चला, चला, चला। बस, बस। ए, अपाहिज भाभी, इधर आ। बिट्टू, बिट्टू, एती आ तो, तोर दाई सब सिखाए हे। दादा, ये कोन ए गा? जानवर कस दिखत हे। ये जानवर नो हे, जादू हे, बाबू हे। ये ना, ये मोर बाबू हे। बाबू? हाँ, कोला खाला गिर रही, दोई करा। ये ना, बाबू हे। बाबू हे? कहाँ पर होथे गा? ये ना, ओ ऊपर ले आए हे। बाबू। अरे, हे तो मोला बाबू कहत हे। मैं तो बाप बन गया। ना सारा, तोला नहीं कहत हवय। एकर नाम बाबू हे। तुझे आंखों में बसाया, तुझे दिल में छुपाया, बाबू, बाबू, बाबू। त हमर वीडियो कसना लागे संगवारी हो, कर दिहा और चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, शेयर भी कर दिहा। इसी तरह हमर चैनल में प्यार बरसाओ। धन्यवाद, टाटा, बाय बाय। मिलथन किसी नेक्स्ट वीडियो में, के लिए टाटा, बाय बाय। तो हेलो गाइस, कैसे हो सभी? I hope कि सब अच्छे होंगे और आगे भी अच्छे रहना। तो गाइस, हमारा वीडियो कैसा लगा उसे बताओ और एक प्यारा सा कमेंट कर देना और शेयर कर देना अपने दोस्तों को, ताकि हमारा वीडियो सभी दोस्तों के पास पहुंच जाए। और हमारा टीम देख रहे हो, वीडियो बनाकर अभी रेडी है। तो गाइस, चैनल को सब्सक्राइब कर देना और लाइक कर देना और एक प्यारा सा कमेंट ज़रूर करना। तो गाइस, मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए bye bye, Tata, C you later.